सेन राम राम, जय सेवालाल। तेलंगाणा जागृति। आज तेलंगाणा जागृति कजोन तेलंगाणार माई रेद, इंडियार माई रेद, सेन मालम छ जकोण छ। तेलंगाणा जागृति कना आईच कतो 2006र माई आईच। नवंबर मीनामा आपण कल्वकुंट्ला कविता तेलंगाणा मुमेटेर बारे माई तेलंगाणा जागृतिन लायेन मुख्य कारणंगा छ। सो तेलंगाणा जागृतिर माई स्थापिंचन काई काई जो एक्टिविटी कीदीच कतो तेलंगाणा मुमेंटेर माई संस्कृति पर रेद, तेलंगाणा कलले पर रेद, तो तेलंगाणा युवती युवकुलेन जरगीर जोन अन्याय पर रेद, वो पर पोराटम करेर जरगी छ। और तो साथ साथ अजी भी जो महिलालेन बारी, महिलाले उंदुन शांतियुतंगा तेलंगाणा जागृति माई भेळलेन तेलंगाणा राष्ट्र साधना सारू फुल पोराटम कीदेच तेलंगाणा जागृति। अजी काई कतो ई तेलंगाणा जागृतिर माई जो आपण मेन पंडुगा तेलंगाणा पंडुगा बतकम्मा पंडुगा। ई बतकम्मा पंडुगा तेलंगाणार माई जना ओत अत जरप्याळ घणे कम येते। ई तेलंगाणा जागृति जो कना आईच, ये तेलंगाणा जागृतिर द्वारा बतकम्मा पंडुगा तेलंगाणार माई रेद, इंडियार माई रेद, ओवरऑल प्रपंचमेर माई रेद। तेलंगाणा बतकम्मा पंडुगान उप्पर लेगी जकोण आपण कविता गारू। काबट्टी ईज आपण तेलंगाणा जागृतिर माई महिलालेन समान हक्कुल बारिम कानी रेद, बाबा साहेब डॉक्टर अंबेडकर विग्रहमेन ओत सेक्रेटरी मुंडा घालनु की असेंब्ली मा गट्टी पोराटम कीदी जकोण कल्वकुंट्ला कविता पार्लमेंटेर माई। ओर सारू देखो, आपणे जो तेलंगाणा कल्चरेर बारिम रेद, तेलंगाणा उद्यमेर बारिम रेद, तेलंगाणा महिलालेर बारिम रेद, जो महिलालेर हक्कुल सेर बारिम रेद, तेलंगाणा जागृति द्वारा कल्वकुंट्ला कविता घण कतो घण पोराटम कीदी छ, कनाई भूलेर छेनी। काबट्टी अज्जक बारे विषयमेन तमेन गुर्तु कर्रो छु। काबट्टी तम एन हृदय रकाळे ताणीन आपण एक गौरवंगा भाविंचणु के ताणीन मा। हनुद ओर साथे मा तेलंगाणा राष्ट्रमे मा BC 50% छ। ई BC कुलमे मा 130 कतो 130 जाते छ। हनुद SC 15%, आपण गोर भाई भिया 10%, हनु दूसर दूसर जाते वाळ छ। जो BC 50% मा 130, 130 जातुलु छ ओमा। ओमा एग्जाम्पल केलान तो आपण वड्रंगी, यादव्स, कुम्मरी एंड कम्मरी, गौड, इला हनु रास छ, एक चार पांच एक केला 130 जातुले छ। जो इंदेन सेन भेळलेन महाधरना कतो, महाधरना काई वासु घालीच कनन कतो, महिलालेन समान हक्कुलु कल्पिंचनु, महिलालेन समान विद्या कल्पिंचनु कनन जो महात्मा ज्योति सावित्रीबाई फूले जयंतीन जनवरी 3न अधिकारिकंगा करनु कनन गवर्नमेंट ओन ओत्त धरना घालीच। जो ई धरनान मुंदुगा गमनिंची जोकोन प्रभुत्वम हम ओत्त करेर धरना काई हम एताणी अधिकारिकंगा करांचा कन प्रभुत्वम होटो पिलुपु देन अधिकारिकंगा कीदीच। कतो अत धरना ब्यास्ते कम ओत प्रभुत्वम होटो अधिकारिकंगा कीदी। निजंगा ई विजयम कविताबाईर छ। जो हनु कविताबाई दूसर BC न, हनु SC न, ST न, माइनॉरिटी न सेन भळन मा अंडंगा रुचु, काई वतोय मा आन मुनाग आउंचु कनन केरीच। ई वात निजंगा हनु केरीच कन कतो म भी कतराको गौरवंगा फील वेरो छु। कसन कतो आपणेर एक जातेन, गोरमाटी जातेन भी साथ रुचु कन कीच, काबट्टी आपण कूडा ओन सपोर्ट गा निल्चुनु कनन मारवाड़ीती रिक्वेस्ट छ। And thank you. कविताबाईन भी मारवाड़ीती धन्यवादालु केरो छु। जय सेवालाल।